सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। स्वदेशी आकाश मिसाइल एक साथे चार गो लक्ष्य के कैलक तबाह। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सूरत डायमंड बोर्स के कैलन उद्घाटन। अलखदेव प्रसाद अचल के लिखल किताब सियासत छलांग मुर्दे हैं हम आउ उड़ान के कैल गेल एक साथे विमोचन। निशा के खिलाफ आउ बेटी बचाओ बेटी पढ़ाओ मुहिम के लेके पटना में मैराथन दौड़ के कैल गेल आयोजन। विपक्षी एकता के बल देवे लेल इंडिया के बैठक कल दिल्ली में होयत। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार भी लेतन ई बैठक में भाग। काशी तमिल संगमम के दोसर का संस्करण के उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कैलका। ई अवसर पर उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी भी रहलन उपस्थित। केरल में कोरोना फिर से पसार रहल हे गोड़। 335 गो कोरोना के नया मामला आयल हे त केरल में चार आदमी के कोरोना से मौत के भी है खबर। नागपुर में एगो विस्फोटक फैक्ट्री में आग लगे से 9 मजूरा के हो गए मौत। तमिलनाडु में भारी बारिश से जिंदगी तबाह हो गलक है। अमेरिकी राष्ट्रपति चुनाव से पहले बाइडेन पर डोनाल्ड ट्रंप पड़ रहलन है भारी। श्री राम मंदिर प्राण प्रतिष्ठा से पहले अमेरिका में कार रैली निकाल के जश्न मनावल गेल। विष्णुपद मंदिर में धूमधाम से मनावल गेल श्री राम और सीता के बियाह उत्सव। विष्णुपद स्थित शगुन रेस्ट हाउस में ऋचा झा के लिखल किताब मगही महापद यात्रा वृत्तांत के विमोचन कैल गेल। एकरा में सभे मगहियन लेलन भाग। महाबोधि मंदिर में वीडियो बनावे वाली दूगो महिला पुलिसकर्मी के कर दिल गेल सस्पेंड। और अब कुछ खेल के समाचार। पहिलका वनडे में भारत दक्षिण अफ्रीका के 200 गेंदा शेष रहते 8 विकेट से हरा दिलक। पहिलका टेस्ट में ऑस्ट्रेलिया पाकिस्तान के हरौलक। ऑस्ट्रेलिया के धरती पर पाकिस्तान के लगतरिये 15वां हार है। प्रो कबड्डी में पिंक पैंथर्स पटना पायरेट्स के रोमांचक मुकाबला में हरा दिलक। तेसर का टी20 में इंग्लैंड वेस्ट इंडीज के हरा दिलक। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।